अंजनी के पुत्र हनुमान जन्म लेल धरती पे हो। मैया गोदिया में अपने उठावेली दूधवा पियावेली हो। मैया गोदिया में अपने उठावेली दूधवा पियावेली हो। कभी कभी अंगूरी धरावेली दौड़ सिखावेली हो। मैया कभी कभी पेड़े पर चढ़ावेली फल तोड़वावेली हो। मैया पाकल पाकल फलवा लालन के खियावेली हो। मैया पाकल पाकल फलवा लालन के खियावेली हो। भोले बाबा लेके बालैया गले से लगावेले हो। भोले बाबा लेके बालैया गले से लगावेले हो। शिवजी श्री राम जी के रटनिया रटन करवावेले हो। शिवजी श्री राम जी के रटनिया रटन करवावेले हो। मैया गोदिया में अपने उठावेली दूधवा पियावेली हो। मैया गोदिया में अपने उठावेली दूधवा पियावेली हो।